छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। रतनपुर के वार्ड क्रमांक 2 गांधीनगर म बरसों ले अवैध रूप ले बिजली चोरी करके साग भाजी के खेती करे जाथे। ये प्लाट ह लगभग 2 एकड़ क्षेत्र म फैले हुए हे, जेमा प्लाट के ऊपर ले बिजली के खंभा ले होत हुए बिजली के खुला करंट प्रवाहित तार गुजरे हुए हे, जेखर भरपूर फायदा ये प्लाट मालिक द्वारा खुलेआम धड़ल्ले ले करे जात हे। अउ ये पूरा मामला के सूचना लंबा समय ले वार्डवासी मन के द्वारा स्थानीय बिजली विभाग म देहे जात हे, फिर भी आज तक इखर ऊपर कोई कार्यवाही नइ होय ले नगर म अइसे जनचर्चा हे के उखर बीच आपसी तालमेल के बात ह सामने आवत हे। अब देखना ये हे के विभागीय अधिकारी मन द्वारा ये मामला म कब तक अउ का कार्यवाही करत हे। तारों पर जो खेत खलिहानों से होकर गुजरी हुई है, उसमें हुकिंग कर सब्जी भाजी या धान की खेती वगैरह कर रहे हैं, जिसमें